मोर नाम सन्नाटा हे अउ मैं कक्षा 11वीं में पढ़थों अउ मोर संग जतना पढ़इया मोर दाई, दीदी, भाई, बहिनी, नहीं, नहीं, नहीं। मोर नाम सन्नाटा हे अउ मैं कक्षा 11वीं में पढ़थों। मोर संग पढ़इया मोर भाई, बहिनी, गुरुजी अउ गुरुजी, नहीं, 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 मैडम अउ हमर गांव गौंटिया, आप जम्मो झन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। हाँ, त कक्षा 11वीं से लल्ली कुमारी आए और आकर अपना प्रस्तुति दे। मोर तरफ से आप जम्मो झन ला स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामनाएं देत हों। मोर नाम लल्ली हे, मैं कक्षा 11वीं में पढ़थों। मोर प्रस्तुति में कोनो प्रकार के गलती होही, ओला क्षमा करहू। अरे पा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। अरे पा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। बहुत बढ़िया लल्ली, बहुत बढ़िया। तोर प्रस्तुति से खुश होके हमर गांव गौंटिया हा एक ठोक स्टील के चम्मच दे हे। अइसने आगे बढ़ते रहा, कभू कभू स्टील के गंजी, कभू कभू थारी, अइसे सब मिलत रही। हाँ, चल पाको, अपन प्रस्तुति दे। मोर नाम पाको हे अउ मैं कक्षा 11वीं में पढ़थों। मोर साथ जम्मो पढ़इया लिखइया मोर भाई बहिनी अउ मोर गुरुजी अउ मैडम, आप जम्मो झन ला स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामनाएं। अउ मैं ह तोर काय बिगाड़े हों रे, तेन में मोला बधाई नी देथस? हाँ, हाँ, अउ हमर गांव गौंटिया ल घलो स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामनाएं। हाँ, ये दे बात ह बनिस रे भाई, साले ला आहन अउ हमला कहीं नी किहू, तब का मतलब के आहन ते? त मैं छोटे से कविता गाए के कोशिश करत हों, मोर से कोनो प्रकार के गलती होही, ओला क्षमा करहू। भारत माँ के रतन बेटा बड़ी आयेंव रे, भारत माँ के रतन बेटा बड़ी आयेंव रे, मैं छत्तीसगढ़ी आयेंव गा, मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे। सीधा म सीधा नहीं तो डोमी करी आयेंव रे, मैं छत्तीसगढ़ी आयेंव गा, मैं छत्तीसगढ़ी आयेंव गा। भारत माँ के रतन बेटा बड़ी आयेंव गा, मैं छत्तीसगढ़ी आयेंव रे, मैं छत्तीसगढ़ी आयेंव गा। बहुत बढ़िया पाको, बहुत बढ़िया। तोर प्रस्तुति से खुश होके हमर गांव गौंटिया हा 5 रुपया के मुर्रा, 5 रुपया के मिक्सचर दे हे, तेला पूरा स्कूल भर बांट के खाहू। चल सन्नाटा, अपन प्रस्तुति दे। मोर नाम सन्नाटा हे अउ मैं कक्षा 11वीं में पढ़थों अउ मोर संग जतना पढ़इया मोर दाई, दीदी, भाई, बहिनी, नहीं, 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 नहीं। मोर नाम सन्नाटा हे अउ मैं कक्षा 11वीं में पढ़थों। मोर संग पढ़इया मोर भाई, बहिनी, गुरुजी अउ गुरुजी, नहीं, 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 मैडम अउ हमर गांव गौंटिया, आप जम्मो झन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे, मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमों दाई ओ, तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे, मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। बहुत बढ़िया सन्नाटा, बहुत बढ़िया। अब तोला इनाम नी मिलिस रे, काबर कि गौंटिया डहर पैसा सिरा गे हे। हाँ, चल पुर्रू, अपन प्रस्तुति दे। मोर नाम पुर्रू हे अउ मैं कक्षा 11वीं में पढ़थों। मोर अउ मोर पूरा परिवार के तरफ से आप जम्मो झन ला स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामनाएं। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। बहुत बढ़िया पुर्रू, बहुत बढ़िया। त संगवारी हो, आप जम्मो झन ला स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामनाएं। अउ हमर वीडियो ह कइसे लगिस, ओला कमेंट में बताहू। अउ कमेंट करे ते भैया के नाम हे मनोहर कंवर, सराईडीह कोरबा से। अउ हमर चैनल में जतना भी नया आहू, चैनल ला सब्सक्राइब कर देहू संगवारी हो।